पैरी के धार, महानदी हे अपार, इंदिरावती हा पखारे तोर पैया राम, महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ हो राम। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया हो राम। अरे पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, पाँवे परौं तोरे भुइयाँ हो राम। जय हो छत्तीसगढ़ मैया हो राम। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया हो राम। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया हो राम। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। आवव श्री राम। धन्य हे सिरसीदा गांव के पावन माटी ल श्री राम, जहां अतका बड़े आयोजन करइया, वो आयोजन समिति के अध्यक्ष, उपाध्यक्ष, जम्मो सदस्य मन के पावन चरण कमल में कहे सिया राम। जय सिया राम। अउ आज भैया दूध अउ पानी के अलग-अलग करइया ब्रह्मा विष्णु महेश रूप निर्णायक गण के श्री चरण मा कहे सिया राम। जय सिया राम। अवइया जवइया गवइया बजइया बर अपन सुमधुर वाणी से प्रशंसा के झड़ी लगइया माननीय संचालक महोदय जी के पावन चरण कमल में कहे सिया राम। जय सिया राम। ये नव जागृति लोक कला रामधुनी मंडली ग्राम सेमरा भखारा जिला धमतरी की ओर से कोटि कोटि बार प्रणाम हे। आदर स्वीकार करव कहे सिया राम। जय सिया राम। आवव श्री राम, हमर छत्तीसगढ़ में एक परंपरा हे श्री राम, 12 महीना में 12 किसम के देवी देवता ल मनाथन श्री राम। कुछ देवी देवता ल आप मन के पावन ग्राम में सिरसीदा के पावन मंच में बुलाए के प्रयास करथन। अब आप मन के स्नेह और प्यार के साथ सादर कहे सिया राम। जय सिया राम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा। बोल लंबोदर महाराज की जय हो। हे रामा भजो न सिया रामा, भजो न सिया रामा, भजो न सिया राम हे हो राम। हे रामा भजो न सिया रामा, भजो न सिया रामा, भजो न सिया राम हे हो राम। हे रामा भजो न सिया रामा, भजो न सिया रामा, भजो न सिया राम हे हो राम। हे रामा भजो न सिया रामा, भजो न सिया रामा, भजो न सिया राम हे हो राम। भजो राम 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 सिया राम राम राम। भजो राम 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 सिया राम राम राम। ए भजो राम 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 सिया राम राम राम। भजो राम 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 सिया राम राम राम। ए गणपति महाराजा, जय। सुमरनी तोरे हो राम। गणपति महाराजा पहली सुमरनी तोरे हो राम। ए गणपति महाराजा पहली सुमरनी तोरे हो राम। गणपति महाराजा पहली सुमरनी तोरे हो राम। ए पहली सुमरनी तोरे गजानन, पहली सुमरनी तोरे हो राम। हाँ, पहली सुमरनी तोरे गजानन, पहली सुमरनी तोरे हो राम। पहली सुमरनी तोरे गजानन, पहली सुमरनी तोरे हो राम। पहली सुमरनी तोरे गजानन, पहली सुमरनी तोरे हो राम। ये पहली सुमरनी तोरे गजानन, पहली सुमरनी तोरे गजानन, पहली सुमरनी तोरे गणपति महाराजा, पहली सुमरनी तोरे हो राम। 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 चले आए जानकी बगिया घूमन बर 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 राम। बगिया घुमाने बर हो, चले आए जानकी बगिया घुमाने बर राम, चले आए जानकी बगिया घुमाने बर राम। बगिया घुमाना बर हो, चले आए जानकी बगिया घुमाना बर राम, चले आए जानकी बगिया घुमाना बर। ये चले आए जानकी बगिया घुमाने बर राम, चले आए जानकी बगिया घुमाने बर राम। चले आए जानकी बगिया घुमाना बर राम, चले आए जानकी बगिया घुमाना बर राम। चलो दीदी, चलो बहिनी, अउ रामे गुन ला गाबो नी वो, अउ प्रभु गुन ला गाबो। रामे कर महिमा अपार हो राम, प्रभु कर महिमा अपार हो राम। चला दीदी, चला बहिनी, रामे गुन ला गाबो, रामे गुन ला गाबो, रामे कर महिमा अपार हो राम, रामे कर महिमा अपार हो राम। चलो बहिनी, रामे गुन ला गाबो नी वो, प्रभु गुन ला गाबो, रामे कर महिमा अपार हो राम, प्रभु कर महिमा अपार हो राम। चलो दीदी, चलो बहिनी, रामे गुन ला गाबो, प्रभु गुन ला गाबो, रामे कर महिमा अपार हो राम, रामे कर महिमा अपार हो राम। राम ल भज लो मोरे राम रमैया हो, राम जपो न सिया राम। राम ल भज लो मोरे राम रमैया हो, राम जपो न सिया राम। राम ल भज लो मोरे राम रमैया हो, राम भजो न सिया राम। राम ल भज लो राम रमैया हो, राम भजो न सिया राम। राम ल भज लो मोरे राम रमैया हो, राम जपो न सिया राम। जय हो। राम ल भज लो मोरे राम रमैया हो, राम जपो न सिया राम। राम ल भज लो मोरे राम रमैया हो, राम भजो न सिया राम। राम ल भज लो मोरे राम रमैया हो, राम भजो न सिया राम। ए, नन्ना नन्ना मुन्ना गा भैया। जय हो। नन्ना नन्ना मुन्ना। नन्ना मुन्ना गा सिया राम। जय हो। नन्ना नन्ना मुन्ना गा सिया राम। ए, नन्ना नन्ना मुन्ना गा भैया राम। जय हो। नन्ना नन्ना मुन्ना हो सिया राम। ए, नन्ना नन्ना मुन्ना गा सिया राम। जय हो। नन्ना नन्ना मुन्ना हो सिया राम। ए, नन्ना नन्ना मुन्ना गा भैया राम। नन्ना नन्ना मुन्ना हो सिया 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 राम। ये गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को। गणपति को मनाओ, गणपति को मनाओ, प्रथम चरण गणपति को। प्रथम चरण गणपति को हो राम, प्रथम चरण गणपति को राम। हरे हरे प्रथम चरण गणपति को, प्रथम चरण गणपति को। हरे हरे प्रथम चरण गणपति को हो राम, प्रथम चरण गणपति को। हरि हरि प्रथम चरण गणपति को, प्रथम चरण गणपति को। धरनी नाचे झुमाझुम। रासे रचाए जिहाँ नंद कन्हैया रे, मिरदंग बाजे झुमाझुम। सुवाना मिरदंग बाजे झुमाझुम। ए, हरि हरि नाना मोर, नाना मोर सुवाना, हरि हरि नाना मोर, नाना राम। ए, हरि हरि नाना रे, नाना मोर सुवाना, हरि हरि नाना रे, नाना राम। ए, हरि हरि नाना मोर, नाना मोर सुवाना, हरि हरि नाना मोर, नाना राम। हरि हरि नाना रे, नाना मोर सुवाना, हरि हरि नाना रे, नाना राम। राम सिया राम, राम सिया राम। राम सिया राम, राम सिया राम। परम आदरणीय ए ग्राम सिरसिदा के जम्मो दाई ददा भाई बहिनी मन ला, इहाँ सकलाए जुरियाए नन्नारी नौजवान बुद्धिमान मोर संगवारी मन ला, आज जम्मो झन के श्री चरण म एक बार फिर नमस्कार करत हौं। आथव राम कथा में चरित्र करे खातिर। राम भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम। राम भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम। भजो सिया राम, सिया राम, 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 सिया राम। राम भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम। राम भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम। राम भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम। राम भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम। भजो सिया राम, सिया राम, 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 सिया राम। तो धन्य महतारी हो, आप मन के ग्राम ये सिरसिदा में राम नाम के अविरल धारा हे, तुहन बोहावत हे, कहे सियाराम। अउ उही धारा में दाई हो, आज हमन डुबकी लगाए बर आए हन, कहे सियाराम। चलो भैया हो, मैं जेन कथा ला लेके आए हंव दाई हो, वो कथा के नाम हे भगवान राम के द्वारा आज रामेश्वर ज्योतिर्लिंग के स्थापना, कहे सियाराम। आज भगवान हे तौन ये ज्योतिर्लिंग के स्थापना काबर करिस, कइसे करिस, आज ओकर भेद का हे, कथे सियाराम। आज मैं उही चर्चा ला आप मन के सामने में दाई हो चर्चा रखे के प्रयास करत हवं, कथे सियाराम। अउ जेन कथा ला चर्चा करे बर जाथन ना भैया हो, ओला चार वक्ता मन चार जगह अपन अपन ढंग से कथे सियाराम। हरि काग भसुंडी गरुड़ प्रति रामा। अउ याज्ञवल्क भरद्वाजे हो राम, शिव शंकर गिरिजापति रामा, अउ तुलसी संत समाज, कहे सियाराम। काग भसुंड जी महाराज नीलगिरी पर्वत में बैठ के भगवान के अमर गाथा ला पक्षी राज गरुड़ जी ला बताए हे, कथे सियाराम। अउ यही भगवान के कथा ला मैया याज्ञवल्क मुनि तुन भरद्वाज जी ला बखान करे हाबे, कथे सियाराम। यही भगवान के अमर कथा ला भूत भवन भोला तन माता पार्वती ला बताए हे, कथे सियाराम। अउ यही भगवान के अमर कथा ला संत शिरोमणि कवि कुल तिलक गोस्वामी जी महाराज आम जनता ला, आम मानव ला बताए के प्रयास करिस, के रे मानव, अगर आपके जीवन में शांति चाहिए, आपके जीवन में शांति चाहिए तो ये सत्संग जरूरी हे, कथे सियाराम। आज बिना सत्संग के जीवन में शांति मिलने वाला नहीं है भैया। अगर शांति पाना है तो सत्संग में आना जरूरी है, कथे सियाराम। भाई हो, आज के दुनिया में कोई शांति नहीं है ना। जेकर घर लाखों के संपत्ति भरे हे, वहू शांति नहीं है। जेकर घर एको कनिक संपत्ति नहीं, रात दिन मनरेगा में कमात त खात न, वहू शांति नहीं है। जेकर घर दसों झन लोग लइका हे, वहू शांति नहीं है। अउ जेकर घर एको झन लोग लइका नहीं है, तहू शांति नहीं है, कथे सियाराम। त ये शांति मिलही कहाँ भैया? शांति मिलही कहाँ? शांति कोई हाट बाजार में नहीं मिले, दे भैया 100 ग्राम शांति दे के खरीद के ले आ। शांति मिलही तो सत्संग में मिलही कथे सियाराम। जैसे अभी आप मन के गांव ये सिरसिदा में लगे हे पसरा, आज ये भरे हे ना, ये सत्संग के पसरा लगे हे, जेन जेला जतका लेना हे, ले लो, एकरे से शांति के आभास होही कथे हे सियाराम। काबर सुख अउ शांति में जमीन आसमान के अंतर हे भैया। हाँ। सुख अउ शांति में जमीन आसमान के अंतर। जेकर पास में पैसा हे, एसी ले ले, फ्रिज ले ले, कूलर ले ले, बने मोटा गद्दा ले ले, एकर से का मिलही? शांति नहीं मिले, शांति सियाराम। ओकर से सुख मिलही, सुख। लेकिन शांति नहीं मिले, तो शांति मिलही कहाँ? शांति तो रे सत्संग में मिलही। बाबा जी लिखे का, राम बिन सत्संग अउ विवेक न होई रामा। राम कथा बिन सुलभ न सोई रामा। सिया राम। ए बिन सत्संग विवेक न होई, अउ राम कथा बिन सुलभ न सोई, कथे हे सिया राम। आज हमला ये मौका मिले हे, हमर किस्मत में हे जरूर आज। ये ले लो, जतका खरीदना हे खरीद लो, एकर बाद काली बर खोज में मिलने वाला नहीं हे सिया राम। आवव सिया राम, आज मैं जेन कथा ला चर्चा करे बर जात हंव ना, वो सुंदर कांड के अंत हे, अंतिम, अउ लंका कांड के शुरू। ये दोनों के बीच के आज ये जो कथा हे सिया राम, जेला मैं चर्चा करे बर जावत हवं, कथे हे सिया राम। सुंदर कांड के अंतिम में भगवान राम हे तौन अपन पत्नी सीता ला लंका नगरी ले उबारे खातिर बर 400 योजन के समुद्र हे सिया राम। ये 400 योजन के समुद्र ला पार करे बर देखत हावे, कथे हे सिया राम। कथे भगवान, अरे अतका कन मोर सैनिक हे बेंदरा भलवा सब जन ह, अब एला मैं पार किसे कराहूं आज? आज भगवान राम हे तो समुद्र के किनारे में जाके हाथ जोड़ के खड़े हे, समुद्र महाराज, अतका मोर सैनिक मन ला जाए बर रास्ता दे दे महाराज। आज लंका नगरी में जाना हावे, कथे हे सिया राम। तीन दिन बीत गे भगवान राम ला, हाथ जोड़े हे, हाथ जोड़ के खड़े हे विनय करते हुए। उही ल बाबा जी लिखिस सिया राम, विनय न मानत जलधि जड़, अउ गए तीन दिन बीत। बोले राम सकोप तब, भय बिन होई न प्रीति, कथे सिया राम। विनय न मानत जलधि जड़, गए तीन दिन बीत। तीन दिन हो गे, समुद्र किनारे में खड़े हे भगवान राम, हाथ जोड़ के, रास्ता दे दे भैया, हमला लंका नगरी जाना हे। लेकिन कोई फरक नहीं पड़िस समुद्र महाराज ला। अंतिम में गुस्सा हो गे राम हे तो लक्ष्मण ल कथे, "ए लक्ष्मण, ला तो भैया मोर बाण ला, अब ये समुद्र में सोंखहूं अब, अउ समुद्र ल सोंख के मोला पार होना हे।" जैसे ही बाण ला उठाथे भगवान राम हे तौन समुद्र महाराज तो ब्राह्मण के रूप में खड़ा हो गिस सिया राम। कथे, "प्रभु, माफ कर दे प्रभु, आज देखो, अगर ते बाण चलाबे, यहाँ लाखों जीव जंतु मन समुद्र में हे प्रभु, ये लाखों जीव जंतु मन हे तो नाश हो जाही," कथे हे सिया राम। राम कथे, "इही बात ला पहिली काबर नहीं सोचे ते ह? अरे तीन दिन हो गे हाथ जोड़ के तोर विनती करत हंव, अउ अभी तक ते करते त अतका का होतिस?" लेकिन आज कहे जाथे, बोले राम सकोप तब, भय बिन होई न प्रीति। जेला आदमी ल बार बार समझात हस, नहीं समझे ना, तो भय दिखाए लगथे, कथे सिया राम। अउ भय दिखाबे तब वो प्रीति ही तौन बाढ़थे। ओइसने ढंग के भय दिखाइस ना भगवान राम हे तौन समुद्र ला, तो वहां से प्रीति बाढ़े बर लगिस। आज समुद्र हे तौन ब्राह्मण के रूप धर के खड़ा हो करके आज विनती करत हावे, कथे सिया राम। तो गणराज हो, ये गणराज हो, पहिली सुमरनी तोरे हो। ए गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे हो। आज ब्राह्मण देवता हे तौन कथे, प्रभु राम, आज तोर दल में दू झन अइसे ढंग के कारीगर हे प्रभु, दू झन अइसे कारीगर हे, जे समुद्र ल बांधे के क्षमता रखथे प्रभु। आज मोर दल में कथे हव, कोन हे? नल अउ नील नाम के दू झन बानर हे, सियाराम। अरे नल अउ नील नाम के दू झन बानर हे भइया, एमन जेन पथरा ला समुद्र में डारथे, वो तैर जथे कथे सियाराम। काबर? ए दूनों कोई ला आज वरदान मिले हे नल अउ नील मन ला। काकर से मिले हे वरदान? सप्त ऋषि मन से कथे सियाराम। आज सप्त ऋषि मन जइसे ही आज पूजा करे बर मूर्ति बना के पूजा करे बर चालू करे ना, ये दूनों कोई नल अउ नील मन बेंदरा के जात हरे, नान नान रहय अउ तरतर तरतर दौड़त आवय, अउ वइसे भी बेंदरा के जात हे त उदबिरिस जात हरे सियाराम। आवय, एमन मूर्ति मढ़ाय रहय, एमन सप्त ऋषि मन धरे मूर्ति ल समुद्र में फेंक देवय। आ समुद्र में डूब जावय, फेर दूसरा मूर्ति मढ़ावय, दूसरा दिन फेर लेके फेंक देवय। अइसने कइयो दिन चालू रहय। हताश होगे सप्त ऋषि मन तौ आज ओला श्राप देथे। नल अउ नील मन ल कथे, "ए नल नील हो, आज मैं तुमन ला श्राप देत हंव। आज के बाद जेन भी पथरा ल तुमन कहूं समुद्र में फेंके के प्रयास करहू, वो पथरा हे त नइ डूबय," कथे हे सियाराम। वो पथरा नइ डूबय, वो पथरा तो उफल जही। लेकिन आज सप्त ऋषि मन हालांकि वो श्राप दे हे सियाराम, लेकिन आज ओकर ले वरदान साबित होहे कथे हे सियाराम। आज ओकर ले वरदान साबित होगे। ये अतका बात ल सुनिस भगवान राम हे तौन कथे, जब अइसना बात हे त पूछ के देखा जाय कथे हे सियाराम। अब अइसे ढंग के भइया आज भगवान राम हे तौन नल अउ नील के पास में आके बोलत हवे कथे सियाराम। कथे नल अउ नील, एती आओ भइया। अरे तुहर मन ला अइसे ढंग के वरदान मिले हे, जेन पथरा समुद्र में फेंकहू वो तैर जथे कथे। अरे चल त फेर अइसना बात का हे, चल ए पाए दिखत न बड़ जन पहाड़, ओ पहाड़ ला तोड़ तोड़ के ला पथरा मन ला। अउ आज समुद्र ला बांधना हे कथे हे सियाराम। अउ जेन भी आज, वो आज पहाड़ ला हलाय बर लगे, तोड़े बर लगे, ये धरती तो हिले बर लगे, ओकर मन के बल के मारे। जेन धरती हे तौन आज ए नल अउ नील अउ बेंदरा भलवा मन के मारे कांपे बर लगत हे दाई हो, उही धरती में हमला वापस सब ले जाना हे सियाराम। काबर ए धरती कोन हरे? धरती हमर माता ए कथे हे सियाराम। ए धरती हमर माता ए। एक माता ओला कथे जे हमला 9 महीना अपन कोख में रखिस, दुख दर्द सहि के बाहर भेजिस सियाराम। आज सबले बड़े माता उही ल कहे जाथे। अउ एक माता ये हमर भारत देश ल कहे जाथे, कथे सियाराम। एक माता हमर भारत देश ल कथे सियाराम। दुनिया में कतको देश हे, अमेरिका, जापान, इंग्लैंड, फ्रांस, कई ठन देश। अभी तक कोई देश ल माता कहा सुने हो दाई हो? हैं? अभी तक कोई देश ल माता कहा सुने हो? अमेरिका माता, ते इंग्लैंड माता, जापान माता कहा नहीं सुने हे अभी तक। आज वो सौभाग्य हमला मिलिस, गर्व से सीना ठोक के का कथन, भारत माता कथे हे सियाराम। अउ जेकर बेटी हे छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ ला घलोक महतारी कथे हे सियाराम। आज हमरे देश में कतको राज्य हे, आंध्रा, उड़ीसा, मध्य प्रदेश, कर्नाटक, तमिलनाडु, 36 प्रकार के राज्य हे सियाराम। लेकिन एको ठन राज्य ल अभी तक के महतारी नहीं कहे। सुने हो एको दिन? अरे मध्य प्रदेश महतारी, ते तमिलनाडु महतारी, ते आंध्र प्रदेश महतारी, नहीं सुने हो। आज वो सौभाग्य भी हमन ला मिलिस। गर्व से सीना ठोक के का कथन, छत्तीसगढ़ महतारी कथे हे सियाराम। तो छत्तीसगढ़ के भुइयां मा, छत्तीसगढ़ के भुइयां मा भाग हमर जागे रे, जागे रे। हे। छत्तीसगढ़ के भुइयां मा, छत्तीसगढ़ के भुइयां मा भाग हमर जागे रे, जागे रे। हे। देखव, अब भगवान राम हे तौन कथे, चलो नीलो, नीलो, नलो, नीलो। बांधे के तैयारी करो, बांधे के तैयारी करिस। एक ठन कोंटा म हनुमान जी बइठे हे अउ बइठ के जतका पथरा ल लाने पहाड़ ला तोड़ के ना, ओमे आज बइठ के राम लिखत जाय कथे सियाराम। भगवान के नाम ला लिखे अउ लिखे तान पथरा ल डाले, ओ पथरा उफल जावय कथे हे सियाराम। काबर ए नल अउ नील कोन ए दाई हो? नल अउ नील हे तौन विश्वकर्मा भगवान के पुत्र हे, विश्वकर्मा के पुत्र हे बनाय। अउ विश्वकर्मा हे तौन वास्तविक में दुनिया ल बनाने वाला हे। कतको बड़े से बड़े मकान हो, बड़े से बड़े कुछ भी हो, अब बनाने वाला हे। ओकर पुत्र हरे नल अउ नील मन ह सियाराम। एकर सेती ये भी आज दुनिया में कारीगर के रूप में जाने जाते हैं कथे सियाराम। एकरे सेती आज जब बनाए के चालू करत हे, भगवान राम सोचिस, एमन जब बड़े-बड़े पथरा ल डारत हे, त मिही काबर ठेलहा बइठे रहंव सियाराम? वो छोटे-छोटे पथरा रहते मन ला धरत हे, अउ उहू समुद्र में लान-लान के डारत हे कथे सियाराम। भगवान राम कथे, अरे ये मन बड़े-बड़े पथरा ल डारत हे, अउ बड़े-बड़े पथरा ल डारत ते उफल जात हे, अउ मैं नान-नान पथरा ल डारत हंव, ते कइसे बूड़ जात हे कथे सियाराम। नल अउ नील मन ले बलई सेती आत रे भाई हो। अरे तुमन बड़े-बड़े पथरा ल डारत हो यार, वो उफल जाथे, लेकिन मैं नान-नान पथरा ल डारत हंव, ते कइसे बूड़ जाथे? नल अउ नील मन कथे, वाह प्रभु, आज हमर मन के सामने में बात ल करथस प्रभु। अरे जेला ते कहूं छोड़ देबे, जेला कहूं ते डुबो देबे, वो का नइ डूबही त उफलही प्रभु? जे तोर से अलग होगे, जे राम से अलग होगे समझो, वो डूब गे कथे हे सियाराम। आज हमरो मन के नाम से गुजरथे बात हे तौन सियाराम। अगर हम भक्ति भाव ला छोड़ देन, राम से बिलग होगे, राम से अलग होगे, समझो हमर भी जिंदगी डूब गे कथे सियाराम। अइसे ढंग के भगवान हे तौन मैया, अब विचार लगावत हवे कथे सियाराम। चलो, ये मन तो पुल ला बांधत हे, समुद्र ला बांधत हे। अब मैं एक काम करथंव, मोर इष्ट देव हे भगवान शंकर जी, तेकर नाम से आज एकरा मैं एक शिवलिंग के स्थापना करथंव कथे सियाराम। आज मोला शिवलिंग बनाना हे भैया, अउ शिवलिंग बना करके आज मोला एकर स्थापना करना हे कथे सियाराम। अब आज जतका रेती राहत हे मला सकलत हे, अउ रेती मला सकल के रेत से ही आज शिवलिंग बनावत हवे कथे सियाराम। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ी जाही रे। यहू, ए तने एक पिंजरा हे सियाराम, पिंजरा। अउ पिंजरा में एक ठन चिरैया बइठे हे। पता नहीं वो चिरैया कतका बेर उड़ा जाही, ओकर कोई ठिकाना नहीं हे सियाराम। एकरे सेती बड़ा संभाल के रखना हे पिंजरा ला, नहीं ते उड़ी जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ी जाही। बिना खोले खुल जाही। ये पिंजरा के 10 दरवाजा हे सियाराम। हाँ, 10 दरवाजा, पता नहीं कते डहन के दरवाजा ले चिड़िया उड़ा जाही, एकर कोई ठिकाना नहीं हे सियाराम। ओकरे सेती कथे का, उड़ी जाही रे चिड़िया, पिंजरा ले उड़ी जाही। अब देखो शिवलिंग त बनावत हे भगवान राम हे त जामवंत ला बलाथे, काबर सियान हरे ना वो ह। सबो झन ले सियनहा हे जामवंत ह। ए जामवंत महाराज, एती आ त भई। अब ते सियान हरस अउ सियान के बिना ध्यान नइ होय कथे। अउ होना भी चाहिए श्री राम। आजकल हर गांव में गांव सियान हे, घर के सियान हे, देश के सियान हे, अउ सियान रथे तभे ध्यान होथे। कहे भी गे हे ना, सियान के बिना ध्यान नइ होवय, अरे लगन बिना न काम, अउ प्रेम बिना भक्ति नइ होवय, भक्ति के बिना राम कथे सिया राम। एकर सेती सियान जरूरी हे। भले जामवंत ल कथे, अब ये शिवलिंग तो बनाथे, अउ आज पुल घलोक बने के तैयारी हो गे, अंतिम हो गे हे। तो आज एला हमला शिवलिंग के स्थापना करना हे सिया राम। अब ये शिवलिंग के स्थापना करना हे, ओकर बर जतका बड़े-बड़े ऋषि मुनि संत महात्मा मन होही, ओला बलाया जाए अउ बला करके आज हमला पूजा कराना हे कथे सिया राम। काबर बड़े-बड़े ऋषि मुनि मन आइस अउ आ करके भगवान राम ला सामने में हाथ जोड़ के खड़े हे। भगवान राम प्रणाम करथे, ऋषि हो, ए शिवलिंग के मोला स्थापना कराना हे, यज्ञ कराना हे, तुहन चालू करव कथे सिया राम। सबो ऋषि मुनि मन कथे, प्रभु, अरे तोर यहाँ जे स्वयं के तोर द्वारा बनाए हुए शिवलिंग हे, एला हमर मन के बस के बात नइ हे भइया। अउ कहे जाथे न सुने हो, अच्छा बड़े आदमी हे, अच्छा ज्ञानी आदमी घर कहूँ छोटे मोटे पंडित ला पूजा करे बर भेजबे नहीं, त मैं नइ जांव दादा। काबर वो बड़ा ज्ञानी हे, हो सकथे संस्कृत ला उल्टा पुल्टा पढ़ डरे होही, त मोर फजित्ता करा दिही, नइ जाय ल धरे। ओकरे से ऋषि मुनि मन कथे, ए हमर बस के बात नइ हे प्रभु, एकर बले कोई अच्छा संत महात्मा हे, कोई पंडित ला बलाया जाए कथे सिया राम। आज बोला था बे कथे सिया राम। ओकरे से कि हम आप ला कागज का उड़ी जाही रे चिरैया, चिरैया रे उड़ी जाही। उड़ी जाही रे चिरैया, चिरैया रे उड़ी जाही। ए, ये पिंजरा के 10 दरवाजा। ए, ये पिंजरा के 10 दरवाजा, ये पिंजरा के 10 दरवाजा, बिना खोले खुल जाही। उड़ी जाही रे चिरैया, पिंजरा रे उड़ी जाही। जामवंत ल कथे, कोई अच्छा पंडित हे महाराज, बताना महाराज। जामवंत कथे, महाराज, अभी तक तो मोर नजर में कोई अच्छा पंडित नइ नजर आवत हे, लेकिन एक पंडित हवे, लेकिन वो तोर कर पूजा करे बर नइ आ सके, कथे हे सिया राम। राम कथे, वो कोन हरे, तेला पहिली बता रे भाई। कथे महाराज, लंका के राजा रावण हे आज। ओ लंका के राजा रावण महाज्ञानी महापंडित हे आज। छह शास्त्र 18 पुराण के आज ज्ञाता हे, कथे हे सिया राम। आज निपुण हे, लेकिन दुनिया में ओला राक्षस कथे सिया राम। लेकिन आज ओकर वो ज्ञान हे, महाज्ञानी महापंडित हे, कथे हे सिया राम। अब वो नइ आ सके तोर कर, काबर? तोरे पत्नी ल हरण करके ले गे हे, अउ तिही कहूँ ओला पंडित के रूप में बलाबे त तोरे घर में आही पूजा करे बर गा। राम कथे, जामवंत, अरे प्रयास करे देखे म का हर्ज हे जी? अरे हो सकथे कहीं मान गे पूजा करे बर। अरे मोर पत्नी ल हरण करे हे, ओकर सजा तो मिलबे करही। लेकिन आज अगर कहीं रावण कहूँ तैयार होथे पूजा करे बर, ज्ञानी कहाथे तब भाई, अइसे राम सबो ल जानथे, नइ जाने वाला बात नइ हे, लेकिन आज अनजान बन के पूछथे सिया राम। अब आज उही बात ल कथे, काबर हर चीज के दो पहलू होथे सिया राम, हर चीज के दो पहलू, सिक्का के दो पहलू हे, चीज दो पट, इंसान के भी दो पहलू हे, ज्ञान अउ अज्ञान। आज ज्ञान के पूजा होथे, अज्ञान के पूजा नहीं होय। तो अज्ञान के पक्ष में रावण सीता ला हरण करे हे सियाराम, अउ ज्ञान के पक्ष में भगवान राम हे, तो हम पंडित के रूप में पूजा करना चाहत हन। जामवंत ला भेजे के तैयारी करत हवे कथे सियाराम। अइसे ढंग के भैया ये जामवंत हे तो लंका नगरी में जाए बर तैयार होवत हवे कथे सियाराम। अउ लंका नगरी में गिस ना, त एक बात हे सियाराम, काकरो घर के सियान ला अगर कब्जा में करना हे, काकरो घर के मुखिया ला अगर कब्जा में करना हे ना, त ओकर पत्नी ल पहिली ते अपन काबू में कर ले। हाँ? ओकर पत्नी ल ते काबू में कर ले, ओकर पत्नी के ही काबू में होगे ना, तो मुखिया तो बात पर माने लगही कथे सियाराम। एकरे सेती जामवंत कहाँ गिस पहिली? मंदोदरी के पास में गिस सियाराम। अउ मंदोदरी के पास में जाकर के अपन व्यथा ला रखत हावे कथे सियाराम। विचार लगाओ सियाराम, आज दुनिया में ओला राक्षस राज रावण कथे। दसेला के दिन होथे नहीं त 20 फीट 25 फीट के रावण बनाथन, अउ रावण बना करके आज ओला राक्षस राज रावण की जय हो कथन ना। लेकिन सोच के देखव सियाराम, वास्तविक में जब ओला राक्षस कथन तो पंडित कइसे होइस सियाराम? अउ पंडित हरे त राक्षस कइसे होइस? ये विचारणीय शब्द हे सियाराम। हाँ? तब पंडित काबर कथे आज ओला सियाराम? एकर सेती कि आज रावण कहाँ जनम ले हे? रम उत्तम कुल पुलस्त कर नाती राम, सिया राम। ए, शिव बिरंचि पूजे बहु भांति राम, सिया राम। अरे उत्तम कुल पुलस्त के नाती अउ शिव बिरंचि पूजे बहु भांति कथे सियाराम। रावण उत्तम कुल में जनम धरे हे, पुलस्त ऋषि के नाती हे, जेकर घर में ब्रह्मा हे, विष्णु हे, आज हवा जलाथे, पानी भरथे, आज ओकर घर के सेवा करथे सियाराम, उत्तम कुल पुलस्त ऋषि के। अउ जेकर नाती हरे रावण ह, त वो राक्षस कइसे होइस भैया? जब उत्तम कुल में जनम धरे रावण, तो आज राक्षस काबर कथन ओला? तो वास्तविक में सज्जनों, ओकर जो चरित्र हे, वो हे राक्षसी हे कथे सियाराम। हालांकि रावण उत्तम कुल में जनम धरे हे, लेकिन ओकर चरित्र हे तौन राक्षसी हे, ओकर व्यवहार हे तौन राक्षसी हे। एकर सेती दुनिया में आज ओला राक्षस कथे, कथे सियाराम। आज हम लोग आप लोग उही बात ला बताए बर जाते हैं। अब ये काय सियाराम? संगत के प्रभाव हे, हाँ, ये संगत के प्रभाव हे। अच्छा के संगत करही तो संत बन जही, अउ गलत के संगत करही तो पापी अउ अधर्मी बन जथे, कथे सियाराम। तो रावण हे तो गलत के संगति करिस, तेकर से दुनिया म ओला राक्षस कथे सियाराम। हमू मन ला बड़े बड़े ज्ञानी संत मन समझाथे, अरे संगत करो गा, संगत काकर मन के? संत मन के कथे, हैं? लेकिन आज बड़े बड़े ज्ञानी मन किहिस का, अरे संगत कर ले साधु के, अरे संगत कर ले साधु के, अउ भोजन कर ले खीर, बासा कर ले बनारसा मोर भैया, मरना गंगा के तीर कथे सियाराम। आजकल के हमन नौजवान भाई मन का कथे, रहन दे यार सेंदरा वाला, ये कलयुग में साधु संत मन के संग में मजा नहीं आय जी कथे। ओमन काय कथे, अरे का संगत करबे साधु के, अरे का संगत करबे साधु के, जे संगे संग तोला घुमाही गा, अरे संगत कर ले बाढ़े बेटा के मोर भैया, जे बइठे कमई खवाही कथे सियाराम। त एक आध झन कहूँ अट्ठा म नहेला फेंक दिस, तो ओकरो ल उपरा देथे, हाँ। ओमन काय कथे, अरे का संगत करबे बाढ़े बेटा के, अरे का संगत करबे बाढ़े बेटा के, जे बहू आय ले, अरे संगत कर ले नारी के मोर भैया, जे जिंदगी साथे निभाही कथे सियाराम। एक आध झन कहूँ नहला म दहला फेंक दिस तो ओकरो ल उपरा देथे, हाँ, रहन दे तोर बाप ला जी। ओमन काय कथे, अरे का संगत करबे नारी के, अरे का संगत करबे नारी के, जे तिरिया चरित्र रचाही गा, अरे संगत कर ले परमात्मा के मोर भैया, जे नैया पारे लगाही कथे। पार लगाही दाई, दूसरा पार लगाने वाले कोई नहीं हे श्री राम। तो आज जामवंत हे तौन मंदोदरी के पास में जा करके विनय करत हे, मंदोदरी, आज तोर पति ला भगवान राम हे तौन पूजा के लिए स्वीकार करे हे। आज एक कनिक मना देते मंदोदरी, ये रावण अगर मान जतिस ते कथे सिया राम। का जादू मंतर मारे तैं कान्हा, का जादू मंतर मारे तैं कान्हा, होगे हवे तोरे बस मा, तोरे माया मा, तोरे माया मा होगे रे दीवानी, गोपी मनहरा। तोरे माया मा होगे रे दीवानी, गोपी मनहरा। होगे हवे तोरे बस मा, तोरे माया मा, तोरे माया मा होगे रे दीवानी, गोपी मनहरा। तोरे माया मा होगे रे दीवानी, गोपी मनहरा। आज मंदोदरी हे तौन आज जामवंत के बात ला सुन करके कथे, काबर जामवंत हे तौन ना लंका नगरी के रावण के परिवार से रिश्ता जुड़े हुए हे। एकर सेती जामवंत तौन वहां गे हे अउ जामवंत हे तौन मंदोदरी के पास बोलत हावे, कथे हे सिया राम, राम राम सीता राम, राम राम सीता राम, सीता राम। तो भैया हो देखो, आज मंदोदरी कोन हरे सिया राम? मंदोदरी हे तौन पंचकन्या में गिने जाथे सिया राम, हाँ। शास्त्र में मात्र पांच झन अइसे नारी हे, जेला आज भी कन्या के रूप में जाने जाथे सिया राम। अब कोन कोन पांच कन्या हे? शास्त्र में वर्णित हे, पांच कन्या हे, जे आज भी स्त्री होए के बाद में कन्या के रूप, पंचकन्या कहे जाथे ओला। तो सबले पहली कन्या कोन हे? अहिल्या हे सिया राम। अहिल्या गौतम ऋषि के श्राप से पथरा बन गिस, फिर भी आज ओला कन्या के रूप में जाने जाथे। दूसरा हे मंदोदरी अउ तीसरा हे तारा अउ चौथा हे कुंती, कथे हे सिया राम। अउ पांचवा हे द्रौपदी। ये पांच अइसे नारी हे जेला आज भी पंचकन्या में गिने जाथे सिया राम। उही में से मंदोदरी हे तौन आज अपन आप ला कहे सिया राम। आज कथे जामवंत, एक काम करथन भैया, चल रावण राजसभा में बइठे हे, आज वहां जा करके ओकरे पास ये बात ला बताए के प्रयास करबो, कथे हे सिया राम। दान करइया काव्या नेताम, ग्राम पुरी के रहवइया हरव, आपके तरफ से 101 रुपया के सादर भेंट हे सिया राम। अउ काव्या के हे सिया राम, त मोर नतनीन के घलोक नाम हे दीदी। हाँ, आय मोर काव्या साहू हरे, तुहर नेताम, लेकिन नाम एके हे। जय हो नतनीन दाई, जइसे आज दान करे भगवान सदा कल्याण करे, कहे सिया राम। राम राम सीता राम। तो भैया हो, राजसभा में गिस अउ राजसभा में जा करके आज बोले बर लगथे, जामवंत खड़े रहय, रावण हे तौन कथे, जामवंत, अउ का संदेशा लेके आए हस रे भाई? जामवंत कथे, महाराज, आज बहुत बड़े संदेशा हे यार। भगवान राम हे तौन शिवलिंग की स्थापना करत हे, अउ आज तोला पूजा करे पुरोहित के लिए आज तोला वर्णित करे हावे, कथे हे सिया राम। रावण कथे, मोला वर्णित करे हे? हव, अरे मैं तो ओकरे पत्नी ला हरण करके लाए हंव जी, अब ओकरे पत्नी ला हरण करके लाए हंव, फिर कइसे रंग के पूजा बर बलाही हो? इही तो राम के मर्यादा हे सिया राम। जब बनवास नइ होय रहिस त राम ल मर्यादा पुरुषोत्तम नइ कहय। 14 साल के लिए बनवास होइस अउ बनवास काल में ही राम ल मर्यादा पुरुषोत्तम के दर्जा होइस सिया राम। अब एकर श्रेय जाथे कैकेयी ला, काबर कैकेयी राम ल बनवास दे हे, एकर सेती मर्यादा पुरुषोत्तम कथे हे सिया राम। रावण कथे, राम ह पूजा कराथे, शिवलिंग के स्थापना कथे, हाँ, कहीं लंका विजय के तो नो हे वो ह। जामवंत कथे, हाँ महाराज, ते अच्छा सोचे हस ते ह। आज राम जो शिवलिंग के स्थापना करत हे, यज्ञ हवन करात हे, लंका विजय के कारण से होवत हे, कथे सिया राम। लंका में विजय प्राप्त करे बर आज ओतका बड़े उदिम रचे हवे, कथे हे सिया राम। देखो सिया राम, रावण के लंका में विजय प्राप्त करना हे कहिके राम हे तौन यज्ञ कराथे, शिवलिंग के स्थापना करथे, अउ उही रावण ला पूजा के लिए आमंत्रित करत हे। क्या रावण, क्या राम हे सिया राम। वास्तविक में सोचव आज, आज जेन रामायण के रचना होइस, जेन राम के पात्र हे, बहुत ही सुंदर हे, लेकिन अगर वो रामायण में रावण के पात्र को हटा दिया जाए, रावण के पात्र को हटा दिया जाए तो रामायण अधूरा हे, कथे हे सिया राम। ये रामायण अधूरा हे अगर रावण के पात्र को हटा दिया जाए तो। काबर सिया राम? एकर सेती कहे जाथे ना, अगर नायक अच्छा है तो खलनायक को भी अच्छा होना चाहिए सिया राम। कोई पिक्चर, नवा नवा पिक्चर आथे ना, अगर हीरो अच्छा हे अउ ओकर कहूं खलनायक कमजोर होगे तो वो पिक्चर फ्लॉप हो जाथे। तो आज रामायण में ऐसे ढंग के वर्णन, भगवान राम के जो चरित्र हे, आज एक नायक के रूप में हे, तो रावण एक खलनायक हे। आज एकरे सेती आप दोनों के चरित्र से मिल करके रामायण के रचना होय हे सिया राम। रावण भी एक मर्यादा के रावण हे सिया राम। रावण में भी एक मर्यादा हे। अगर चाहतिस तो सीता ला पत्नी बनाए बर लेगे रहिस कथे, दुनिया कथे, लेकिन वास्तविक में रावण सीता ला पत्नी बनाए बर नहीं लेगे हे सिया राम। रावण जानथे कि आज मोला एक इंसान के हाथ से मरना हे, अउ ये सीता ही हे जे मोला मुक्ति प्रदान कर सकथे। अगर पत्नी बनाए बर लेगतिस ना, सीधा राजमहल में लेगतिस, मंदोदरी ल कतिस, "ए मंदोदरी, ये तोर बर सउत लाए हंव, भीतरी डाहर ले," कतिस। लेकिन नहीं, अशोक वाटिका में ले जाके रख दिस रावण हे तौन। अउ जब तक के तोर मुख से मोला पति स्वीकार नहीं होही सीता, तब तक के राजमहल में नहीं लेगंव। ये रावण के मर्यादा हे सिया राम। वास्तविक में रावण के मर्यादा हे, अउ आज उही मर्यादा हे तौन, उही मर्यादा ल देख करके राम हे तौन ला पंडित के रूप में चयन करे हे, कथे सिया राम। आज देखो सिया राम, रावण कथे ठीक हे, अगर राम हे तौन मोला अगर पंडित रूप में चयन करे हे तो जरूर मैं पूजा करे बर जाहूं, जरूर मैं पूजा करे बर जाहूं। आज ये रावण हे तौन सोचत हावे, कथे सिया राम। अरे जी लेंगे सरकार तेरी सरकारी में राम। रावण एक सरकार हे लंका के, ये दुनिया में घलोक सरकार हे सिया राम, ये दुनिया में घलोक सरकार हे, लेकिन ये सरकार में सब चल जथे। हाँ, जमाना चल जही, गवाही चल जही, हर चीज चलथे, लेकिन एकर से हट के एक सरकार अउ हे ऊपर में। अब वो सरकार में न गवाही चले, जमाना चले, साखी चले सिया राम। अगर हमला वो जमाना में जीत देना वो सरकार ला, तो भगवान ला पाए में देरी नहीं हे। अरे जी लेंगे सरकार तेरी सरकारी में राम, हमें रख लेना श्री राम तेरे दरबार में राम, हमें रख लेना श्री राम तेरे दरबार में राम। जी लेंगे सरकार तेरी सरकार में राम। राजा रावण हे तौन जामवंत ल कथे, "ए जामवंत महाराज, जा तैं पूजा के सामग्री इकट्ठा कर लेबे, राम ल बोल लेबे, ए रावण तोर पूजा स्वीकार कर ले हे आज। आज ओकर जो शिवलिंग की स्थापना करे बर मैं आत हंव आज," कथे सियाराम। अउ जेन जेन रामेश्वर गे हो ना, रामेश्वर गे हो ते मन हा जानहू, आज भी वह रामेश्वर में अउ स्वर्ण अक्षर में लिखा हे कि यहाँ के स्थापना रावण के द्वारा होय हे। अउ नी गे हो जाहू देख लूहू कथे सियाराम। अब बात आथे सियाराम, वास्तविक में ये कथा जेन कहाथे, ये न तुलसीकृत रामायण में हे, न वाल्मीकि रामायण में हे। ये कथा कहाँ के हरे? मनगढ़ंत नो हे। वास्तविक में सियाराम ये कथा मनगढ़ंत नो हे। आज हमर दुनिया में एक के दुए ठन रामायण नहीं हे सियाराम। तुलसीकृत रामायण, आज वाल्मीकि रामायण, अध्यात्म रामायण, आनंद रामायण, एक रामायण अउ हे सियाराम, कंब रामायण। महर्षि कंबन के द्वारा लिखे हुए इति महाअवतारम नाम के ग्रंथ हे सियाराम। महर्षि कंबन के द्वारा लिखे हुए इति महाअवतारम रूपी ग्रंथ में ये कथा हे, तौन वर्णित हे कथे सियाराम। आज ओकरे नाम से भैया ये दुनिया में कथा हे, ससुर हवे कथे सियाराम। कथे जा, बोल देबे राम ल मैं पूजा स्वीकार कर लेंव, आज पूजा करे बर आत हंव। लेकिन एक बात हे, पूजा के सामग्री इकट्ठा करना हे। लेकिन रावण सोचथे, अरे वो तो खुदे जंगल में हे, बनवासी के भेष में हे वो, अउ कहाँ के सामान इकट्ठा करही वो। लेकिन एक बात हे जामवंत, अगर जे सामान ला जजमान हे तौन इकट्ठा नहीं कर सके ना, वो पुरोहित के काम हे, पुरोहित के फर्ज हे, वो सामान ला इकट्ठा करना कथे हे सियाराम। तो जेन सामान ला इकट्ठा नहीं कर सकही, बोल देबे रावण हे तौन सामान पकड़ के आही कथे सियाराम। तेरी रुतबा, तेरा नजारा, तू जहाँ से न्यारा। तेरा रुतबा, तेरा नजारा, तू जहाँ से न्यारा। दिलबर मेरे तुझसा न कोई, दिलबर मेरे तुझसा न कोई, तू है लगता प्यारा। दिलबर मेरे तुझसा न कोई, दिलबर मेरे तुझसा न कोई, लगता मुझको प्यारा। आ गया रे मुझको मजा तेरी यारी में। आ गया रे मुझको मजा तेरी यारी में। हमें रख लेना श्री राम तेरे दरबार में। हे भाई, आज कथे रावण हे तौन सीता के पास जाके किहिस, सीता, ओकर तो पत्नी नहीं हे राम के, अब पूजा में बैठही कइसे? अब अतका बड़ पूजा करात हे राम, त बिना पत्नी के पूजा अधूरा हे। रावण हे तौन समझदारी से काम लिस हे राम। सीता ला कथे तोला जाय ल पड़ही, मैं ले जाहूं। अउ पूजा में बइठे के बाद जइसे पूजा संपन्न होही सीता, तोला बाइज्जत अशोक वाटिका म आय ल लगही कथे हे सियाराम। लेकिन देखव सियाराम, सीता कथे, न तो मैं तोर साथ जांव, न मेघनाथ के साथ जांव। काबर सियाराम? सीता कोन हे? सीता भक्ति हे सियाराम। अउ रावण अहंकार के प्रतीक हे, अउ आज मेघनाथ कोन हे? तो काम के प्रतीक हे। तो भक्ति तो ना काम के साथ जा सकय, ना अहंकार के साथ। सीता हे तौन आज हनुमान जी ला बलाथे, हनुमान जी के साथ में आज पूजा स्थान में जावत हवे कथे सियाराम। अउ पूजा स्थान में जावत हे, पूजा स्थान में रावण स्वयं जाथे आज पूजा करे बर, धरिस अपन कमंडल अमंडल धर के पूजा में चल दिस। भगवान राम जइसे देखिस लक्ष्मण के साथ मा, सबले पहिली रावण ला आदर सत्कार करिस, ओकर चरण ला धोवत हवे कथे सियाराम। आज ओकर चरण ला धोइस, देखव, राम हे तौन रावण के चरण धोए हे सियाराम। ये बात नहीं हे कि रावण राक्षस के चरण धोए हे, वो ज्ञानी रावण के धोए हे। आज ओकर चरण धो करके अपन ये साफी निकाले सियाराम, अउ अपन पटका रूपी साफी से रावण के चरण ला पोंछत हवे कथे सियाराम। अउ पोंछ करके पूजा के स्थान में बइठारिस। रावण कथे, सीता कहाँ हे, बलाय जाय? कथे, प्रभु, सीता ला तो तैं लेगे हस, मैं तो एक अकेला हंव, एक अकेला पूजा कर दे कथे सियाराम। कथे, राम, अतका बड़ पूजा करवात हस, बिना पत्नी के तोर पूजा अधूरा हे। लेकिन मैं जम्मो ला बताय हंव, जे सामान ला जजमान पूर्ति नहीं कर सके, जे बात ला जजमान हे तौन अपन इकट्ठा नहीं कर सके, वो पंडित के फर्ज बनथे, वो सामान ला व्यवस्था करके लाना। अउ आज वो व्यवस्था करके लाय हंव, सीता को बुलाया जाए। दोनों कोई राम अउ सीता ल बइठारिस सियाराम। दोनों कोई ला गांठ जोरे हे, लेकिन सीता ल चेताथे, देख, लाय हंव एकर मतलब अइसे नहीं कि राम के साथ मिल जाबे। नियम बाई नियम। आज जइसे पूजा समाप्त होही, बाइज्जत मोर साथ में जाय ल पड़ही। कहाँ? अशोक वाटिका में कथे सियाराम। अब आज पूजा संपन्न होगे। पूजा संपन्न होए के बाद में राम हे तौन कथे, प्रभु, पंडित महाराज, दक्षिणा का लुहू तुमन ह? रावण कथे, राम, तैं मोला का दक्षिणा दे सकबे? अरे मोर पास का चीज नहीं हे? सोन के लंका हे, इंद्र वरुण कुबेर मोर घर में हवा चलात हे, पानी भरत हे। अरे शनि देव मोर घर में लेटे हुए हे आज, अउ तैं मोला दक्षिणा दूहूं कथस। अरे का दक्षिणा दे सकबे? कथे, नहीं महाराज, अगर कोई भी पूजा कराव, जब तक के दक्षिणा नहीं देबे, पूजा अधूरा हे। जइसे अभी पूजा करिस महाराज ह, अउ दक्षिणा नहीं दिही ना, तो पूजा अधूरा हे। एकर सेती राम कथे, तोला दक्षिणा ले लगही। रावण कथे, त देबेच तैं ह दक्षिणा? कथे, हाँ, दक्षिणा नहीं दूं त मोर पूजा अधूरा हे। त एक काम कर, तोला दक्षिणा देना हे त जे दिन मैं मृत्यु शय्या में पड़े रहूं, जे दिन मैं आज मृत्यु के निकट में रहूं, वो दिन में राम अउ लक्ष्मण मोर आंख के सामने में दिखना चाहिए। बस मैं मरते हुए राम ला देखना चाहत हंव अपन नेत्र से। इही हरे दक्षिणा कथे हे सियाराम। राम कथे, वाह रावण, कितना बड़े गुणवान। अरे जे मरे के बेरा में घलो भगवान के नाम ला नहीं भुलात हे, तब वो रावण छोटे मोटे रावण भैया। लेकिन आज ओकर जो बुराई हे तेला हमन उजागर करथन, अच्छाई ला कोई देखे के प्रयास नहीं करन सियाराम। आज वही पति मांगे दक्षिणा में का कि आज मरे के बेरा में राम अउ लक्ष्मण मोर सामने में रहय। वास्तविक में जब रावण मरे के बेरा होइस, तो राम अउ लक्ष्मण सामने में रहिस सियाराम। पीला बत्ती संकेत दे दे, तेकर सेती साठ में आप ला बतात हंव। अउ चलो, एक भजन के साथ सादर आप मन से विदा चाहबो कथे सियाराम। तो ये तो आप मन के सामने में मैं भगवान राम के द्वारा रामेश्वर ज्योतिर्लिंग के स्थापना के आज कथा रखे के प्रयास करे रहे हंव आज। अउ कहे भी जाथे ना सियाराम, जे रामेश्वर के नाम पड़े हे, काबर पड़े हे? राम धन ईश्वर। राम कोन हे? तो परमात्मा राम। अउ ईश्वर कोन हे? तो भगवान शंकर हे सियाराम। अउ शंकर अउ राम मिलकर के रामेश्वर के नाम पड़े हे। ओकरे सेती बाबा जी रामायण में लिखिस का राम, अरे शंकर प्रिय मम द्रोही, अउ शिव द्रोही मम दास। जे नर करही कलप भर, घोर नरक महु बास कथे सियाराम। अगर आज शिवलिंग के पूजा कर लो, शिवलिंग में राम अउ शंकर दोनों हे सियाराम। लेकिन तें अगर शंकर जी ल पूजा करथस अउ राम से दूर होथस, अउ राम के पूजा करके शंकर ले दूर होथस, वो आदमी हमेशा नरक के गामी बनही, कथे सियाराम। चलो कथा ला इही कर विराम देथंव। मोर कथा में गलती होइस हे, भाषा में त्रुटि होइस हे, सादर क्षमा करहू। एक अंतिम भजन के साथ साथ आपस विदा चाहबो, कथे सियाराम। अरे आना हे अकेला जग में जाना हे अकेला। अरे आना हे अकेला, जग में जाना हे अकेला। अउ ये दुनिया के मोह माया मा अब्बड़ हे झमेला रे, मीठ बोली बानी बोल मोरे रामा। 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 आना हे अकेला जग में जाना हे अकेला। आना हे अकेला जग में जाना हे अकेला। ये दुनिया के मोह माया में अब्बड़ हे झमेला रे। मीठ बोली बानी बोल मोरे रामा। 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 मानुष तन ला पाके संगी ये दुनिया मा आय, ये दुनिया मा आके संगी प्रभु भजन गाय। मानुष तन ला पाके संगी ये दुनिया में आय, ये दुनिया में आके संगी प्रभु भजन गाय। उल्टा खटिया मा सुता के मरघटी ले जाही। उल्टा खटिया मा सुता के मरघटी ले जाही। भाई बहिनी संगी साथी कोनो काम नहीं आही रे। मीठ बोली बानी बोल मोरे रामा। मीठ बोली बानी बोल मोरे रामा। मीठ बोली बानी बोल मोरे रामा, मीठ बोली बानी बोल मोरे संगी। बोल सियापति रामचंद्र की जय हो। हेलो, बहुत बहुत साधुवाद, जोर। हेलो। दीप जले है सो मत जाना, दीप जले है सो मत जाना, मिलकर करना रखवाली। फूल खिले हैं चप्पे चप्पे, सावधान रहना माली। आवाजें कुछ करते रहना, तब गुलशन मुस्कुराए।